ट्यूशन जाए के टाइम हो गइल बाटे, फोन करके बोला ले तनी। ट्यूशन ना जाए आज मिलल जाई। हेलो हेलो। हाँ का हाल बा? ठीक बा, अपने कहो। अरे हम का कहीं तोहरा से मिला 3 दिन हो गइल बाटे। सोचता ही ना कि ट्यूशन के टाइम हो गइल बाटे, मिलल जाई आज। ठीक है भाई, आप कहाँ आइबू? आयावल जीवनिया बगीचवा ओरे। हमो के बगीचा रे। हाँ हाँ। ठीक बा। कैसे रहियो जी पलान के देखिए सा ना नु? ना ओने कोनो ना देखिए, सन सब अपने तू चला तो वो चपाटी दिन कर। बाड़ा वही दिन लेखा फिर अथी करिया। ना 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 कोनो दिक्कत और ना होई। सुना अकेले ही है, ठीक बा? हमारा पर्सनल बात करे के बात तोहरा से। ठीक बा, हम के वहीं आई। कब बजे आइबू? अभी लगले 5 मिनट में निकला तानी, ठीक बा? ठीक बा ठीक बा। हाँ। ट्यूशन नहीं जाए का आज? ना आज ट्यूशन ना जाए, सोचले बानी कि आज ट्यूशन ना जाई तोहरे से मिलल जाई। ठीक है बा। यही तो एगो बहाना बा मिले के, ना तो कहवा घरवा से निकले के मिलेला। हां ठीक बा, अब 5 मिनट में हम आवत तनी हमके बगीचा में। हाँ वही दिन लेके 10 गो के लेके मत आ जाइया। ना हम अकेले आई। कम से कम प्यार करके सीखल करा, लइकन संगे रहेला ता। ठीक बा। ठीक बा, रखा तानी। ठीक बा, रखो। एकदम बुढ़वक सब खत्म बाड़न। वो दिनवा आए रहन कि मिले खातिर केहू जाला त हाँ अकेले जाला कि तनका प्यार भरल बात कही जाई। तो ई 10 गो के लेके आवेलन बंटवारा करे खातिर बतिया के। अच्छा चलो तनी लेट हो जाए, टाइम हो गई बटे। बतावा का करे के पड़ेला मिले खातिर? प्यार कर लो तो ऐसे ही थोड़ी ना होला। प्यार कोनो मुश्किल चीज, इतना मुश्किल बाटे कि का कह। प्यार कर तो निभाइबो कर, मिले खातिर हमरा का करे के पड़े था। केने दिया अभी तक आइल ना, आज अकेले आइल बानी। ए ऊ देजी का करत? अरे मर्द अकेले ना आई थी आज। मर्द बताबो। बड़ा नीक लगता है तारा के नजर ना लगो। सही में एकदम टपोरी टाइप के लगत आवा। मर्द से आई दिन तो छाड़ जोर कइती तो लंठवा भेटा गेल। हम जानत रहो, हम घर वाला के नु सब कह के बनी ए माई ए बाबू हम अपने लवर जी से जातनी मिल ले। अरे पहिन के झाड़ कैल रहती ना त कुल लंठवा हमरा संगे आ गेल रहत। अच्छा ये साइड बा ऐसे टपोरा का ए दी छील देले बड़ा पहला ही बैठे खातिर। अरे मर्द कहत तारा के तना सेवा करते कबे ले आके ढूंढतनी। अब बैठा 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 बैठा। मर्द के क्या ओढ़निया बिछा लेले रहत तू का बढ़िया रह ना। हमार ओढ़निया बड़ा महंगा बाटे। एगो बात कही, कहा हम नु बाजारे गई रही ना, हमरा के एगो सूट बड़ा मस्त पसंद आइल। मन करत रहे कि ले ली, लेकिन का करी पैसा ना रहे। तो मर्द हमरा भी फोन कर देवे के चाहत रहे। अच्छा छोड़ा ना तू बातिया। हम कहतनी कि तू हमसे लगा तनु प्यार ना करे। अरे मर्द हम ताहरा से प्यार ना करम तो केकरा से प्यार करम? तू ही हमार जान हो, प्राण हो। 3 दिना ना मिलल रही ना, अब समझ जा कि बेचैनी से फेफड़ा ऐसे ऐसे करत रहे। तू ना एकदम मजाक कर, लेकिन बहुत नीक लगला। रखा ना लगा लो तू तनी कैसन लागत रही? ऐश्वर्या राय के नानी लागत रही का? मतलब हम बूढ़ा गेल बनी का? ऐश्वर्या राय तो वो अपने पता ना कतना साल के बिया, 90 साल एगो के। कहेलन आदमी न तब न कहनी अच्छा, खिसिया आ गई रहू। बताओ। हाँ और कुछ सुनाव। सब बढ़िया बा। पढ़े रहू? पढ़े ना आई रही, तहरा देहिया पर चढ़े आई रही। अरे मर्द तब ऐसा मेहरानू हमरा के मिल जाओ तो गर्दन हो जाई। इहे बतिया पहले से तू कहले रहता कि सबके भगा के लिया जाए, तो तोहरा नहीं के मन करत कि भगा के लिया जाए कहीं? घर के टेंशन में माई बाबू के जा इज्जत माई बाबू भी जा काहे खातिर आइल बड़ा मुंह उठा के? उतना बेरा हो गइल अभी तक लड़की हमारा आई ना पढ़ के। कौन जने कहाँ बोलिए कहाँ ना कौन भी जाले अभी ट्यूशन पते नहीं क्या हमारा तो। ए बड़को कन्या का मम्मी जी का कहतनी? आवाज रुक जी हो ना ये मम्मी जी देखी ना कहा तो हमर मन घबरात रहे। रोज पूछी जी जाए ना 9 बजे आवत नहीं 3 बजे पता ना काहे आज देखी ना 5 बज गलो अभी तक आइबो ना कहली। ओए तो हम को तो कितना टाइम हो गेल तक हम ऐसे कहत रही मम्मी जी कि देखी समारी बुच्ची जी खाली दिन भर मोबाइल पे लागल बानी तो रौरा हमर बातें ना मानत है। मोबाइल में मैंने देखबो कर ले तो तोहरा जलन होला ये के चलते हम ना बोलेनी। अरे हम जलन के आज देखी अभी तक लैली ना अब मन तो घबरात रुए। अब वो के नहीं कि हम भेजी कि जाई का तक हम कर देखी के सखी उगरी ओकर सहेलिया गिरी
सब लोग के पास हम कॉल करके पूछ लेनी कोई भी बाकी बढ़ गई थोड़े ना कहते जी कि ना हमरा कहाँ घर ले के बोला तने बेरा वो हमार तो चिंता बढ़ जात ई रही मम्मी जी हमरो अभी लेना ए चाची एगो बात कहनी का तहार लड़किया न मंटुआ के हाथ धो के जात रहली कहाँ देखले है कहां अरे वो काहे देखल हम पीपर झूठ बोल बे अरे अभी की देख का के आओ कहत नहीं झूठ मूठ के मत करी अरे अभी देख के आओ तीन चाची जान जा झूठ बोल देले यदि चलो, झूठ चलो, निकल तो देख समझ लो। लिए का करबो ना, अब तोरा पीपरे ये भी तोरा होता है। भाई बाबू के एगो इज्जत ना छोड़बो पीपरे भी अभी जा ए, चल मम्मी, हम लड़के चल, सुन ना चल हां चल देखिए चलो कौन पीपर लेके कहत रहे ओके ओके अरे जल्दी मम्मी जी जल्दी यदि जी झूठ बात चलो, बोलबो चलो, तो देखी तो जान न ले ले देखो हम झूठ बोलते ही ना देख लो आंख ले दो आंख फाड़ के देख लो झूठ आ दई तो आँख फाड़ के देख लो, झूठ बोलते ही ना, भरोसा हम। ना करत रहनियो देख लो चलो चल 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 चलो चलो देख लो झूठ बोलते ही हम का जी सब लाज सब हम घोर के पिघल बनी करे ये में कौन पढ़ाई होता अरे रहे अरे धर देखो, धर देखो। फेंक रख फरक अरे के है भाई के हो गलती हो गई नहीं गलती कैसे हो गई गलती कैसे तो जान कहां घर तो रे कहां घर रे अरे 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 कहां घर तो रे कहां रे कहां भागत रे रुक रे घोर के पिघल बनी भाई बाप के इज्जत के लाज सब में नहीं का कर बोले है घर से पढ़ा तारी के दिन कौन कॉलेज कर हमारी गलती है कई के लेकर आ रहे उ डेरा पर के बैठे ये पढ़ाई करते रहते ये पढ़ाई करते हर दिन के लड़की बस बेटी के मर जाए तो अरे हमर पागल के लड़का का नाम उतर रहल रे कि हमर लड़की कते बढ़िया ते जात रे हम नियंत्रण के बहुत बिगाड़ बे विश्वास का भी जान लू छोड़ दे मिट्टी तब ना रहबो ना जे करबो विश्वास नहीं करते ही ना देख ली मिट्टी पे छोड़ जे कराई ना भाई हमने गलती कर भाई तो हां जे मिट्टी पे बुंगा दे बही हम जान लेते हैं हमने गलती कर ना गलती करके कहता कि गलती नहीं कर हम तनी सुले कर भइल हां कि माई बाबू के का इज्जत रही इज्जत चल खाली नाम के किताब ले ले बड़ी आप कौन पढ़ाई के कराब चल उठा पढ़ाई के देख के बियाह कर दी कर अभी पढ़ाई कर चल उठ पहले चल उठाई किताब कॉपी चल चल पहले घर चल घर ले चल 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 घर चल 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 पहले घर चल बड़ी कहते नहीं तो बुढ़ियो ततराई रहे कि हां हमारा क्या होइसन भी आज आके ले देख ले तो पतिया गली ना कि हमारा क्या कैसन भैया कल मुही